भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। एक कहाणी सुणाऊँ भाई, कहाणी है बाणिए की। एक बाणिया था, रोज ब्याज पे पीसे दिया करदा वो। गाम में भी देंदा, गुआंढ में भी देंदा। इब तो कहते हैं भई आड़त की दुकान है, जब आड़त कोनी थी, ऊँ बाणिए पे तै पीसे ले लिया करते ब्याज के हिसाब तै। तो भाई खेती कर लेंदे किसान आदमी, तो फेर गुआंढ के भी आ जांदे, गाम के भी आ जांदे, जिसका व्यवहार उन्नै सुथरा लागदा अपणा, उस तै दे देंदा, सब तै दिया करदा। अर उसके पीसे कोई राखै कोनी था, अर जो राख ले था उसका नाम पर्चे पर लिख कर बारणे आगे दुकान पर टांग दे था। तो उसनै सोची, भाई सब तै दे दिया है। तो एक और आ गया, कहण लग गया, भाई मन्नै, दूसरे गाम का, कहण लग गया, भाई मन्नै बेरा लाग्या है तो चल्या ही जावै कोई। कहण लग गया, मन्नै पीसे चाहिए भाई। अक पीसे चाहिए हैं भाई? मैं नहीं देंदा तन्नै। अक भाई देख, देणी पड़ेगी, मैं दुखी हूँ, खाण नै दाणे नी, न्यू नी, न्यू नी। उसनै मतलब न्यू नी बेरा उसतै कितने ढाल की बात बताई। तो उसनै उस पर दया आगी, उसनै दे दिए। दे दिए तो उसनै जो दिन बताए थे, उसनै महीना दो महीना बताया था, वो महीना दो महीना चल्या गया, फेर वो देण आया कोनी। वो बोल्या, बाणनी तै, बाणनी, हाँ, वो तो पीसे देण कोनी आया। अक हाँ, मैं पहले ही नी कहूँ थी, कोनी काम का आदमी है। अक फेर इब के करूँ? अक जा, चल्या जा। अक जाऊँ तो राह में तो जो नदिया पै के इतने भूंडे बण खड़े हैं, बहुत घणे भी उसमें, जंगल में चोर बैठे रहे हैं, जंगली जानवर भी हैं। अक बोल्या मन्नै कदे, बोल्या उड़ै मन्नै और मार करें। अक न्यू तो बेरा है तन्नै, दिन में कोनी लूटदे वे, रात रात नै लूटैं, तू दिन में चल्या जाइए अर दिन में आ जाइए, तू रात नै ना आइए। अक ठीक है ले। वो न्यू करया उसनै, चल्या गया, दिन में ही चल्या गया। जाए पाछै कहण लाग्या, मैं श्याम भाई कै डट जांगा। वो श्याम भाई कै डटण खातर चल्या गया। तो दिन में चल्या गया, दिन में जाए पाछै आगै वो आदमी मिल्या जिसतै दे राखे थे। वो कहण लाग्या, भाई। अक हाँ। अरे बोल्या, तू कौण है? अक मैं कौण है? हाँ भाई, तू जाणै तो मन्नै सारी है, तू घणे ओडे ना मिलावै। भाई कौण है तू? कड़े तै आया अर मेरे घर कान्या तू कौण है? तू के करणा लखाया? के बात भाई, कौण है तू? मैं तन्नै जाणदा तो ना, मैं तो शक्ल भी तेरी आज देखी है, मैं तो कती अणजाण हूँ तेरे तै, तू बता मेरे तै कौण है तू? अक रै घणे ओडे ना मिलावै तू, रहण दे। अक रहण दूँ क्यूकर भाई, इब तो बता के जाणा पड़ेगा तन्नै, न्यू क्यूकर जाण दूँ मैं, जाण कोन्या दूँ। उन्नै कह दिया, कहण लाग्या, बाणिया भी समझ गया भई यो देण का मारा मुकर मोरे मार रहा है, पछाणन तै भी नाट गया। कहण लाग्या, पछाणन तै क्यां तै नाटै है, जब तू 100 टके ल्यावै था तू, जिब कोनी दिखै थी? 100 टके? क्यां के 100 टके? मन्नै तो कदे 100 टके कोनी देखे, ना मैं ल्याया, अर ना मन्नै जरूरत पड़ी कदे। अर बोल्या, ल्याऊँ भी गा तो फेर अपणा घरां ए तो द्यूँगा, मेरे तो घरआळां नै भी कोनी बेरा। घरआळां नै भी कोनी बेरा? हाँ। अरे भाई रहण दे, तू टाल कर। अक भाई मैं नहीं जाणदा तन्नै, अर आज तो आ गया तू बोल्या म्हारै, अर म्हारै ना बड़ जिए, कदे बोहड़ कै आ ज्या। वो उल्टी सुल्टा लग गया बोलण, तो मार द्यूँगा, न्यू कर द्यूँगा। वो अपणा उल्टा उड़ता चाल पड़्या, जाए पाछै वो श्याम कै चल्या गया। कहण लाग्या, श्याम भाई, हाँ तेरे डटूंगा मैं तो। हाँ भाई, तू मेरे डट जा, अर तड़की चल्या जाइए, अर तू इब ना जाइए। ठीक है भाई। भाई रोटी खा, पाणी पी, आराम करे। वो लग गया उड़ै, लोट गया, रोटी राटी पाणी खा ली। तो इतनी बार में जिसकी गेल गया था, जिसकै गया था, मतलब उसका संबंध जो वहाँ जंगल में चोर चार रहे थे, उनकी गेल ही था। तो उसकै तो रड़ के गया वो, कहण लाग्या, भाई ना देवै तन्नै पीसे ना देणे हैं, मैं तो उड़ै पर्चे पे लिख द्यूँगा, अर भाई उस तै कोई पीसे नहीं देगा, वो इसा आदमी है भाई, सबकी लूट पाट में खा ले, पीसे रख ले, देंदा कोनी। उन्नै तो सोची, तेरा तो नाम सूची में लिख्या गया, अरे के करेगा तू? वो तो चाल पड़्या उड़ै तै। चाल पड़्या तो जाके उस तै जो चोर थे उन तै कहण लाग्या, भाई जाओ, आज बाणिया आ रहा है, अर वो बाणिया पीसे ले रहा है, न्यू नी बेरा किस किस पै तै उगा रहा है, अर बोल्या सोने के टके ले रहा है, अर बोल्या तम अपणा राह में आज लूट लियो उसनै। अक भाई तन्नै बेरा, हम दिन के सूल नहीं है म्हारे, हम दिन में नहीं लूटेंगे, हम रात नै लूट सकें हैं। अक रै भाई के जा है, लूट लियो ना, आच्छा माल ले रहा, के थोड़ा ले रहा, घणा ले रहा है। उसकै चोर कै समझ में आगी, कहण लाग्या, ठीक है, ले थोड़े बहुत ले लूट लेंगे। तो दिन में फिर वो तड़की चाल्या, खा पी के चाल पड़्या उड़ै तै। तो राह में फिर वो जुण सा चोर था, उस तै कह दिया कि भाई तू आड़े रो। वो उड़े बैठ गया। तो जब वो जंगल में को लिकड़न लग गया, उसकी गेल्यां चाल पड़्या वो। एक पागल हे का भेष बना के कहन लग गया, भाई तू न्यू बात, न्यू बात, न्यू बात। बाणिए ने समझ गया, बाणिया कहन लग गया, कोई बात नहीं करी उसने, उसते ना बात करी। तो बोल्या, यू तो बात नहीं कर रहा। उन्ने तो सोची कदे यू लिकड़ जा, पाछे तो छोटी की कुहाड़ी ले रहा था, और कुहाड़ी मारी उसने तो उसके सिर में, और कुहाड़ी मारते की साथ रो तो फिर ओड़े पड़ गया। पड़दे के साथ उसके तो वह खोस ले गया वो हाथ में तै जो झोला ले रहा था, झोले में कुछ भी कोन था, वो खाली झोला ले रहा था, ना किसे पर तै पीसे लिए, ना उसने कुछ करया। तो वो तो राह में लूट लिया, पड़ गया, वो मरण तै बच गया। एक और मरण तै के, उन्ने तो अधमरा कर दिया, भी सिर में कुहाड़िया लाग गया, पाछा तो मरे जावा आदमी, बचदा तो कोई नहीं है। तो एक गरीब सा आदमी था भाई, उड़े किसान खेती करया करदा, उसने भाई वो देख लिया मरदा पड़दा, उन्ने ठा के ना वो गोदी ठा कर खींच खांच कर और अपना कुटिया में ले गया, अपनी झोपड़ी में जिसी भी थी उसकी, खेतां में रहा करता। तो उसने उड़ा लटा दिया भाई, दोनों के दोनों अपना औषधि बना करदे, ये देसी वैद होया करदे, पहले वो वैद था। तो उसने उसते सारी वो मलहम लाई, उसते दवाई प्याई, मतलब उसने सोधी भी एक हफ्ते में आई, इतनी गहरी चोट लगी उसके। एक हफ्ते में सोधी आए पाछे, फिर कहन लगे, भाई एक डेढ़ महीने तक तू चाल नहीं सकता, क्योंकि तेरे सिर में तो खून घणा लिकड़ गया है। तो वह तो रोज की रोज अपना औषधि बनांदे, ल्यांदे, काटदे, रगड़दे, शहर में बेच के आंदे काट कूट के। और उसकी छोरी थी 10-11 साल की, वा उड़े उसकी सेवा करती, हर रोज की काम था उसका, वा उसकी सेवा करती। पाछे तो वो माँ बाबू चले जाते, वा पाछे सेवा करती। उसने सहज सहज एक डेढ़ महीना हो गया, एक डेढ़ महीने में वो न्यू हो गया भाई, चालन फिरन का सही हा हो गया। तो न्यून फेर वा सेठानी थी जुण सी, वा कहन लगी, मेरा तो आदमी उस घर उड़े उस गाम में गया था और उसने मेरे तो आदमी लूट लिया और मार दिया, और मैं के करूँ? उन्ने जाकर राजा का शिकायत कर दी, राजा ने सख्त पहरा कर दिया। फिर उसने लिया बुला के, भी तेरे घरां गया था? वो बोल्या, सच्ची बोलना पड़ेगा। तो जब सच्ची नहीं बोल्या तो बोल्या, ये तो फांसी पर चढ़ा देगा, राजा है। कहन लग्या, हाँ जी गया था, मैं देण तै मुकर गया, ठीक। और फिर बोल्या, मन्ने चोर ला दिया और राह में, बोल्या, वो चोर गेले मेरी मिलत वारी थी। फिर बोल्या, वो चोर ने ल्याओ पकड़ के, फिर वो चोर भी ल्याए पकड़ के। फिर उन्ने दोनों, कहन लग्या, मन्ने मारया जरूर था, पर मैं अधमर्या करके छोड़ के चला गया था और उसके हाथ में कुछ नहीं पाया था, बोल्या, इसके बहकावे में आ गया था मैं। उन्ने तो दोनों तै फांसी दे दी, फांसी दिए पाछे शांत हो गए। फिर बाणनी ने सोची कि भाई वो तो आया कोनी, मर क्या होगा और के करे। तो एक डेढ़ महीने पाछे जब वो चालन लग गया उसके तै, जाट के तै कहन लग गया कि भाई तू है ना न्यू कर, हाँ मेरा छोरा 12-14 साल का है और तेरी छोरी है या 10-11 साल की, तू अपनी छोरी ने मेरे छोरे के ब्याह दिए, तन्ने तो मेरे तै जीवन दान दिया है, मैं इतना तो तेरा करे सकूँ हूँ। अब ठीक है भाई, वो इतनी जबान कह के नर चल्या गया, कहन लगा, देख भाई, इब्बे तो मेरी छोरी 10-11 साल की है, और इब्बे तो मैं कोन्या घालूँ, मेरी छोरी ने कम तै कम 18 तो साल की होण दे, जब घालूँगा। ठीक है भाई, तू न्यू कर लिए। तो 18 साल की होगी, वा बोली जाटनी, बोल्या, भी अपने छोरी का किते रिश्ता कर दे, बाणिया तो भूल भाल गया, और बोल्या, पहले कर दिया करें थे न्यू, भी साहूकार गरीब आदमियां ने देख लिया करदे, भी कर दिया करदे। तो उसने भी अपनी जात टोही होगी। तो उसने कहन लगी, तू एक बार न्यू कर, रिश्ता तो करेगा, एक बार उसके घर जा के देख के बाणिए का, और बोल्या, वो करेगा कि ना करेगा, नाटेगा, कहाँ भरेगा, के करेगा? ठीक है। वो तो उड़े तै चल पड़्या, जाए पाछे वो तो घरां पाया कोई नी, ना पाया तो अब बाणनी पाई उसके धोरै। बाणनी बोली, बाणनी तो बोल्या, वो पहरेदार थे जो, अक बोल्या, भाई, कही है उसने, इसने बाणनी ने, अक मैं फलाणे फलाणे गाम तै, कहन लगी, मैं किसे गरीब आदमी तै, मैं पर दूसरे गाम के आदमी तै मैं मिलूँ कोन्या, क्यां तै ना मिला, ना मैं मिलूँ कोन्या। इतनी बार में वो लिकड़ के चाल्या, तो इतनी बार में वो बाणिया आ गया। बाणिया बोल्या, पर अरे क्यूकर आणे हुए, क्यूकर आणे हुए? भाई तन्ने न्यू कह, न्यू न्यू कह के आया था तू, अरे तू टाला मटोली कर रहा है। भाई टाला मटोली कोन कर रहा, मैं तेरा एहसान कोनी भूलूँ, तन्ने तो मेरी जिंदगी दे रखी है, जीवन दान दे रखा तन्ने मेरे ते तो, अर मैं क्यूकर भूल जाऊंगा भाई, मैं नहीं भूलण आला तेरी। अर चाल भीतर, फिर वो भीतर ले गया, उसकी खातरदारी करी भाई, फिर उसका भी सारा समाधान करया समधी आले का, अर भाई फिर उनका आपस में रिश्ता करवा दिया। बस भाई, राम राम सब भाण भाइयां, इतनी ही थी।